सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 5G wireless नेटवर्क के चलते भारत सहित दुनिया भर के उड़ान पर पड़ल असर। मुलायम सिंह यादव के छोटकी पुतोह अर्पणा यादव भाजपा में शामिल हो गए। उत्तर प्रदेश में चुनाव लड़े ले जदयू 51 गो प्रत्याशी के सूची तैयार कैले है। गोवा में अमित पालेकर होतन आम आदमी पार्टी के सीएम के चेहरा। राज्य में संक्रमण के दर लगतरिये कम रहल है। रिकवरी रेट 94.67% हो गया। पिछलका 24 घंटा में बिहार में नया संक्रमित 4063 गो भेटैला। पटना हाईकोर्ट देलक 17 गो लॉ कॉलेज में नामांकन के अनुमति। नबीनगर में तिसरका यूनिट एकदम से तैयार हो गए। 26 जनवरी से बिहार के भेटा सका है 559 मेगावाट बिजली। मधुबनी में 13 लाख के जाली नोट के साथ एगो आदमी के गिरफ्तार कल गए। दिल्ली के यमुना पार इलाका में दम घुटे से माय समेत होकर 4 गो लैकन के मौत हो गया। यूक्रेन सीमा पर रूस जमा कैलक लाखों सैनिक, हजारों के संख्या में तोप भी वहां पर भेजलक है। पाकिस्तानी चुनाव आयोग पाकिस्तान के प्रधानमंत्री इमरान खान के पार्टी के विदेशी चंदा के दस्तावेज सार्वजनिक करे के कहलक है। नेपाल में किशनगंज के दूगो युवक के मौत हो गया। पूर्वी स्पेन के एगो नर्सिंग होम में आग लगे से 6 आदमी के मौत के है खबर। गया मगध मेडिकल कॉलेज के इमरजेंसी वार्ड के आईसीयू से वेंटिलेटर चोरी हो गया। पहाड़पुर के गेट नंबर 5 से यूपी नंबर के एम्बुलेंस से 1800 बोतल दारू बरामद कर गए। गया जी में मिनी पितृपक्ष मेला में 1 लाख से बेसी श्रद्धालु कैलन पिंड दान। आधुनिक सुविधा से लैस रसलपुर बस स्टैंड एकदम बनके तैयार है। गया गाइडेंस प्रोग्राम के तहत ई मैगजीन के कल गए विमोचन। और अब कुछ खेल के समाचार। पहलका वनडे में दक्षिण अफ्रीका भारत के 31 रन से हरा दिला। 43 बच्छर बाद भारत महिला एएफसी के करत मेजबानी। मंधाना आईसीसी के इस साल के सर्वश्रेष्ठ टी20 खिलाड़ी घोषित कयल गेलन। टेनिस स्टार सानिया मिर्जा संन्यास लेवे के कैलन ऐलान। अंडर 19 विश्व कप के कैकन खिलाड़ी कोरोना पॉजिटिव। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि मौसम के मिजाज अभी कखनियों बिगड़ सका है। 22 तारीख तक पानी के भी उम्मीद है। पानी के साथ पत्थर भी गिर सका है। ठंडा बढ़ा, ठंडा से बचते, कोरोना से बचे रहे मुंह होना पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जब उम्र 15 बच्छर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभी के एक बार फिर से भूलेटन काका के राम राम।